दई, अब्बड़ टाइम हो गे तइसे लगथे, आज तो पितर तक मानबो। ए दे सब्बो काम बचे हे। ए दे, अतका जान ले सुते हे, बने उठतिस त जल्दी से झप ले सब ले नेवता देके नी आ जातिस। कइसे तोर पितर मानना हे, नी मानना हे? हाँ, मानबो ना। हाँ, त जा ना वो, जल्दी नेवता तो देके आ जातिस कहत रहेंव। हाँ, हाँ, चल। हाँ, अउ ढोलू घला मत भुलाबे। ओकर घला दे देबे नेवता यहाँ से। ओ दरी वहाँ लड़त रहिस मोला, नेवता नी दे रहो तुमन पितर बर अइसे कहिके। हाँ, ठीक हे। अउ सुन ना, हाँ। हमर सास ला का पसंद रहिस हे? गुलगुला भजिया। अरे, बना दूंगा विला। हाँ, हाँ, बना देबे ते ह। हाँ, अउ सुन, दुकान चल देबे ना, सामान हमन ला लेके ला लेबे। ले, ठीक हे, अउ जल्दी आबे। हाँ, हाँ, ठीक। हाँ। चल दई, मैं पानी चल देथों, एक पानी ला दूँ, ओकर आत ले जल्दी से। का साग रांधे हस कुसुम? अई मोला कथस दीदी, मैं त अभी रांधे नइ हों। आज हमर सास ला पितर मानत हन, त आराम से सो के उठे हों, अउ ओला कहे हों, जा ते नेवता नेवत के आबे अइसे कहिके। अब सोचत हों, पसंद रहिस त गुलगुला भजिया तक बनाहूँ, अउ सोहारी बड़ा सब ला बनाहूँ। काहे बिचारी ह, कौआ उआ बन के आही, त बने खाही, बने पेट भरहा खा के जाही। ते का साग रांधे हस दीदी? हम मसूर आलू रांधे हन। अई ले जात हों, बहुत काम हे। तोर देवर आही ना त जल्दी आहू। हाँ, ले ठीक हे, जा। अतिक बेले जोर गे हस त बेरा नइ होय। उठ के बने नहा खोर डरतेस त, जानत नइ हस का, आज पितर मानत हन हमर सास ला, बिचारी आही हमर घर। एक तो बिचारी मोर सास अवइया हे, मर गे त का हो गे, आज पूरा ओकर मन पसंद के पूरा हर चीज बनाहूँ, जेला जे पसंद रहिस ओला वइसने बनाहूँ। त जा उठ के त नहा वहा नइ सकस। उठत हँव, उठत हँव। काय करबे, बुढ़त काल में कनिहा कुबर ह दर्द। हाँ। डॉक्टर ह कहे हे वो, जादा तेलहा फुलहा झन खाबे कहिके। त तेलहे फुलहू बनाहूँ कहिथस। का होतिस मोर बर दलिया बना देते, चार दिन होगे कहत हँव, दलिया बना दे बेटी, दलिया बना दे कि। तोला नइ दिखत हे, मोर काम बुता नइ हे, त बस दलिया बनाते रहों। जानत तो हस ना, आज पितर मानत हन, त कतना कन काम करूँ तेला, नइ बनाओं का रोटी पीठा। साल में एक घांव आथे बापरी, त बनाहूँ तब नहीं। दलिया दलिया करत हस, अकेला कमाथों मैं हा। ठीक हे, दलिया नइ बनाथस त झन बना, मोर बर दारे भात रांध दे। वही ला खा के रह जाहूँ। नहीं तो वहूच ला नहीं सकत दार भात ला, त एको ठन अंगाकर रोटी बना दे मोर बर। जे बनाहूँ तेला चुपचाप खा लेबे, मोर करा टाइम नहीं तोर बर अलग से बनाए के। वाह वो डोकरी, बहुत अच्छा किस्मत पाए, मर गए त अच्छा करे। आज तैं मर गए तो तोर बर बरा, पूड़ी, सोहारी, खीर, तसमई सब बनत। आज मैं ह जियत हँव, तेकर बर काहीं नइ हे। बीमार बुखार परे हँव, डॉक्टर कहत हे दलिया खाबे बबा कहिके, त मोर दलिया बना दे कहत हँव, त मोर बर दलिया तक नइ जुरत हे। दार भात बना दे कहत हँव, दार भात नइ बना। बनाओ भाई तुँहर मन, जइसे तुँहर मर्जी। ये ले। ला डरे हस? ये सामान ला डरे हँव। हाँ, ले जल्दी से, मैं ह जल्दी से बनात हँव। रोटी पीठा ला बर्तन हुम हुम दे देबे, ठीक हे? ले ठीक हे ना, बन जाही। हाँ। ए ले जा, चोर के हुम जग दे देबे जल्दी। हाँ, ले ठीक हे। 12 बज गे वो, जीव छूटत हे, थोड़ बहुत कुछु रांधे होबे दे, भूख लागत हे। ए का रुक नहीं सकस, हुम जग ला देन दे। एकदम हदर हदर हो गे, देबो तो नहीं तो थोड़ा कहा था। एकन हुम ला देन दे। हुम बर रांधे हँव, सोहारी बर, तेला कम से कम हुम ला देन दे। तेकर बाद खाबे, अभी 12 बजे, अतिक मर नहीं जास, नहीं खाबे त। एकन दम नहीं धर सकस। ते जा ना, हुम जग देखबे, जोजवा कस खड़े ले, तहूँ। ठीक हे, जात हँव। जल्दी जा भाई। ले, मैं घूमे बर जात हँव। पारा मोहल्ला थोड़ा बहुत घूम के आ जात हँव। राम राम गणेश भैया, चला बैठ गा। राम राम बाबू, राम राम गा। बैठ, कहाँ जात हस? काला बताबे भाई। हाँ, हाँ, हाँ ना। घर में रहिथों तो चाय चाहूँ गा। हाँ, हाँ। 12 बज गे। हाँ, हाँ, बज गे। हमर सियान सामरथ आदमी भात के भरोसा। हाँ भाई, अब समय में खाना मिल जाए तब बने लगथे गा। हो, बेटा बहू हे। एक कौरा दे दे त, दे दे कहिके मांगत हों। हाँ। फिर भी ध्यान नहीं देने वाला है। हाँ, हाँ। हाँ। यही तो सब गंवारी हे गा गणेश भैया। अब काला बताबे गा। अरे 12-1 बज गे। अब सियान आदमी, ए ले सियान, ए ले बाबू, अइसे के खाए दे देतिस, त का हो जातिस? अरे काला गोठियाबे गा। हाँ। घर में आज पितर आए हे कहत हे। अच्छा। हाँ। हाँ। वो बरा, पूड़ी, रसगुल्ला, मिठाई दुनिया भर के बनात हे। हाँ, हाँ। ओइच म भुलाए हे दोनों कोई। हाँ, हाँ। हाँ, गोसाइन गोसिया ओइच म भुलाए हे। पूरा? हाँ, मोर कोती कोई ध्यान नहीं। पूरा घलो गा? हाँ, दोनों कोई। अरे राम राम। हाँ। ये सब सियान कोती कोई ध्यान नहीं हे। हाँ भाई, ये सब गलत हे गा, अब कैसे करों भाई? वो मर गे हे तेकर बर। हाँ, हाँ। बरा, सोहारी, खीर, तसमई खवावत हे। हाँ, हाँ। अउ मोर बर दलिया तक ह नहीं जुरत हे। हाँ, हाँ, तेमा हाँ। डॉक्टर ह कहे हे, "ले दलिया खवा दे, हाँ, हाँ। एकर पाचन क्रिया बढ़िया रही," कहिके। हाँ, हाँ, बने केहे। हाँ। फिर ये मन ह बने करे ता। हाँ, काय करूँ? ये तो साले बेकार हे। कतक ल गोठियाओं गा? हाँ ना। डोकरी रहिस ना, आत्मा ह जरथे। अरे। डोकरी रहे, सब सेवा करे। महूँ ल कहिथों भगवान ल कि महूँ ल लेग जाते डोकरी जगह कहिके। उही केहे गा, हाँ। घर के जांवर जोड़ी ले बढ़ के कोनो नहीं हे। जब तक जांवर जोड़ी हावे, अरे कहीं नहीं आ सियन हा, आदे पसिया ल तिपो हन खा लेथन दोनों झन, ऐसे मिलजुल के खाथे गा। अब डोकरी रहे, हाँ, हाँ। डोकरी रहे ना। हाँ, हाँ, हाँ। तो बने सेवा जतन ला करे। अब नहीं, ये पूछ पुछारी नहीं मोर। हाँ, हाँ, भाई के। अरे यार, फिर इसका क्या होगा? हाँ। क्या होना क्या है यार? या तो मुझे भूल हाँ, हाँ। महूँ ज्यादा दिन के संगवारी नहीं हूँ, ऐसे लागथे। अब अइसने बेजतनी में कतेक दिन चलही गा? हैं? अइसने खाना, एक तो तबीयत खराब में, सियाना में एक तो खाना नहीं खवाए। हैं? अब तो समय में खाना मिल जातिस, त एकाध कन जी जाते, वो 2-4 साल। ले मोहन भाई, बैठ। हाँ, भैया। गली डहर जात हाँ, हाँ, हाँ। घर में बैठे बैठे ना, गाँव कुबर पिराथे गा। हाँ, वो आबे एकाध दिन सुरता, मने हाँ, हाँ, समय मिलही ता। हाँ, हाँ। हाँ भैया। तोरे घर जात रहेंव गा। हाँ, हाँ, कैसे, का चीज बर बाबू? वो नेवता देवा गे हे। हाँ, हाँ, घर डहर में नहीं रहे हूँ रे। हाँ, हाँ, हाँ। त खाए बर बुलाए बर जात रहेंव गा तुम्हर घर। त तोल मैं इही मेर रस्ता में मिल गेंव। त मैं कहत हूँ कि इही मेर ले आ जाते ऐसे। हाँ, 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 का होही बाबू, मैं आ जात हूँ। ले चल निकाल, अउ दू चार घलक ते हाथ देबे। हाँ। बुलाए जाबे। हाँ, ले। मैं आत हूँ, आए? हाँ। हाँ। ओम सिया राम। हाँ बाबू भाई। आ गेस का, ए पानी। हाँ, ले हाँ। खाना खाए बर बैठो। हाँ। काय खाना खाए कहिथस नोनी, काय बनाए हो, काय वो? अई आज हमर सास ला पितर मानत हन, तेकरे ताय। अच्छा, हाँ, हाँ। काय काय बनाए हो तो? सब चीज बना, भजिया, सोहारी, बड़ा, हाँ। सब चीज ला बना हन। अच्छा, ठीक, बढ़िया बनाए हो तो वो। हाँ। पितर मानत हो ता? हाँ। कस वो नोनी, हाँ? घर में हमर सौहे गणेश भैया हा भूख पियास मरत हे, तेखर बर एक ठो पसिया ल दर्रा ल चुरो के नइ पियात हो, अउ जेन ह मर गे हे तेखर बर खीर पूड़ी सोहारी बरा बनात हो। का वो आही वो बेटी? ये शोभा देथे का तुमला? हाँ? अरे जे जियत हे तेखर पूजा ल कर, वो तेखर मान मर्यादा ल कर, तब वो आगे जाके उही हे तोला बढ़िया आशीर्वाद दिही, उही ल किथे पितृ देवता। अउ तुमन पितृ देवता ला इहिचे ल तुमन निराश कर डरे हो, त वो काय तुम्हर स्वीकार करही वो? अउ जतका खवाना हे, पियाना हे, जतका भाव भजन अउ आदर सत्कार करना हे, ते जीते जियत हमर भैया के बढ़िया सेवा ल करो, उही म तुम्हर पुण्य हे। अउ इही पुण्य के कारण तुहू मन ला आगे सुख मिलही। समझे? मैं ह तो खैर खाहूं, नी खाहूं, नी कहां, फेर इही बात बताए बर तुमला आत हों जादा, आए हों जादा। बंटी? हाँ कका। कस रे? हाँ। तुमन ह आनी बानी के खीर पूड़ी अउ कहीं नहीं, वो ऊपर चल दे तेखर बर बनाए हो रे बाबू। अउ ये तुमला शोभा आथे रे? घर में हमर गणेश भैया हा सौहे जियत हे, एक पसर कहीं छनहन पेज ला मड़ा दे वो बेटी, अइसे किथे, त तुमन हा, मैं ये बनात हों, वो करत हों, मोर टाइम नहीं हे किथो, हैं? अउ ये तुंहर जेन मर गे तेखर बर तुंहर बर टाइम निकलत हे रे। अरे एखर ले बढ़ के जीते जागत देवता कोनो नहीं हे, समझे? एखर सेवा करो, त एखर सेवा के पुण्य प्रताप ह तोला मिलही रे बाबू, त तुंहरो बेटी बेटा मन तोला सुख से पूर्वक खाए ल दिही, अउ आराम से जिंदगी जीहू तुमन ह। देख बेटा, तुमन ह आंय बांय ल मानत हो, मत मानो नहीं कहों गा। अउ जब जीते जियत तुंहर ददा के सेवा करहू ना, त उही मन तुंहला आशीर्वाद देथे जाके रे, कि तुम हूम दिहू ना, त जा बेटा, अइसे कहिके सुख सुख जीहू कहिके, ओमन हूम ला पाथे गा, ओमन थोड़े खाए थोड़े आथे गा। त इखरे सेवा, इही मन ला खवा, इही मन आगे चल के तुंहला आशीर्वाद दिही, त तुहू मन सुख शांति से जीहू। सही कहा थस सही कहा थस कका, हमर मन से गलती होगे, अब दोबारा ये गलती नहीं होय गा। हाँ, मत करहू बेटा, काबर? ये हा बाप महतारी हे, सबसे बड़े देवता हे रे। हाँ। समझे? हाँ। इंसान बर भगवान ला भले मत मान, लेकिन बेटा मन बर ना बाप अउ माँ ही सबसे बड़े देवता हे। अरे जियत तोर बाबू के सेवा करबे ना, तब तो तोर पिता ह घलो साथ दिही अउ आशीर्वाद देथे गा। ले, ठीक हे कका। हाँ। ए वो, जा तो, हे ला गहूं ला दर्रा पिसवा के आबे, बाबू ह दर्रा बनाते। हाँ, ले ठीक हे, मैं जात हूँ। ले जल्दी जाओ। जोहार संगवारी हो, मैं अपन कुसुम ठाकुर। नवा कॉमेडी वीडियो देखे बर हमर चैनल पूनम डीजे ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। हाँ, छोटे से बटन ला दबाए बर झन भूलव।